अच्छा प्रमोद प्रेमी यादव जी के रउआ रिलेशन में बनी का है मामला चलता सोशल मीडिया पे के सही बा के गलत बा कुछ खुलसे नहीं के होत तो रउआ से चाहब कि के सही बा के गलत बा साफ तौर पे खुलासा कर दी। खोल के पूछी, खोल के तेरी तोप के का पूछल चाहत नहीं, कौन मामला चलता, का भइल बा, रउआ नहीं देखो मैंने भइल का बा पूछी रहुआ, नाम धरी केहू के का माने कौन चीज। प्रमोद प्रेमी संग तो हरदम केहू मतलबों के विवाद, हाथी जाती या कुत्ता भूकता, ई कौन मतलब है? का पूछल चाहत नहीं तो पूछ। उनकर पत्नी प्रियंका राय आरोप लगावत है हाँ। के है उहेनु पत्नी कहत है शादी कइले बनी अब कुत्ता बोला तो हाथी जाती है तो पत्नी हो गई। माने उहेनु कहत है कि हम शादी कइले ए बाबा ई बताई कि शादी के करा कहल जाला, पत्नी के करा कहल जाला? शादी भइल बा जे घरे रहत ओकरे कनु पत्नी कहल जाला। हमन के हिंदू धर्म में शादी के जानते बनी, बाजा बाजी, कार्ड छपाई, सारा चीज होई नु, तो ओकरा के शादी कहल जाई। अभी कौन शादी हो भाई कि केहू जानते नहीं के। हमनी के कलाकार हई जा, हमनी संग है 50 गो डांसर, 50 गो नचनिया रहे लालो। अब मेहरारू जैसे ना करी रोल, वो तरी रोल करी ला जा, तो एकर मतलब कि कुल ही मेहरारू ऐसा बोली, मेहरारू कुल ना नु ऐसा। वो जितना भी प्रूफ वो दिखा रही है सारा सर गलत है। वो पर लिखल बा प्रमोद यादव ना, जौन भी लिखल होके तो प्रमोद एगो उनके नाम बा का, प्रमोदे प्रेमी के। तो गजबे बात कर रहे हैं आप कहीं मैंने क्या बताया जाए। मैंने प्रमोद यादव तो मान लीजिए कि 12 साल से उनके साथ रह रही है महाराज। वो बता रही है कि हम उनसे शादी किए हैं, बखोरापुर मंदिर में शादी हुआ है, और आप बता रहे हैं गजब है उनका लीला। मंदिर के शादी के कोनो वैल्यू नहीं खे। काहे? मंदिर शादी ना, मंदिर के शादी कोनो प्रमाण नहीं खे। आखिर का शादी जवन होला तवन हिंदू सनातन धर्म के अनुसार होला, और शादी सब कोई जानता। अगर शादी अच्छा एक मिनट सुनी, ठीक बा, पत्नी हई तो प्रमोद प्रेमी संग स्टेज पे कैसे नाचेली, एकर जवाब हमारा से दी। जब हम थोड़ी देबे कर जवाब प्रियंका राय दी दी है नु, तो हमरो मेहरारू बड़ी, पवन सिंह के मेहरारू बड़ी नु, खेसारी लाल के, दिनेश भैया के, कहाँ के हो के मेहरारू आके स्टेज पर नाचेले? आ केकरा संगे तालमेल नहीं खे? खेसारी भैया संगे काजल जी के तालमेल बा, अम्रपाली दुबे संगे दिनेश भाई के तालमेल बा, बहुत पवनो सिंह के कोई आदमी से तालमेल बा। तो तालमेल उ अलग मैटर ह, आ शादी अलग मैटर ह। जोड़ी ये लोग के हिट बा, जनता पसंद कइले बा, देखले बा, एकरा के मानी। आ उ शादी मत कहस, शादी ना ना शादी ना। अगर शादी कइले रहती तो सामने आके कहती कि हम शादी कइले बनी। हम कहाँ केहू से जाके कहनी कि हमार शादी भइल बा कि नहीं के भइल, चाहे हमनी के मेहरारू कहाँ कहली से कि शादी भइल बा कि नहीं के भइल। हमनी के कलाकार हई जा। अच्छा एक मिनट सुनी, एगो हमारे बड़ा बढ़िया बात मन पर गइल बा। ये खाली हमारा संगे एगो डांसर नाम ना धरब केहू लड़की के, 1 महीना हमारा जौरे रही, प्रोग्राम चलत रहे, तो 1 महीना जौरे रही हमारा लगातार प्रोग्राम में, लगन के टाइम में 2018-19 के बात कहत नहीं। तो 1 महीना हमारा संगे जौरे रहे, तक हमर मेहरारू हो गइल, मेहरारू ना भइल। आई सब अफवाह उठैला के उनका काम नहीं खे। तालमेल बा तोमन कहो ना भाई, ओकरा पर हम सपोर्ट करब। प्रियंका जी कब आइल बड़ी उनका संग है? प्रियंका जी 12 साल के रिलेशन बताओ तो प्रमोद संग है। आ हम प्रमोद के जानता नहीं उनका आवे के पहले से। प्रमोद प्रेमी के पहिलका दूसर का गाना ई सब आई रहे 1998-99 में। हमार गाना आई रहे पिए वाला मुआ ढोणी में भी ढारी के 2013 में, वो घड़ी 13 लाख व्यूवर उठ रहे संजीवनी कंपनी से। तो प्रमोद प्रेमी 98 से गावत है, उनको आके सीनरैनी एगो बाजल 2010-11 में, कई के गावानामा न जई है सजानामा कब अइब पिया परदेसिया, ई गाना बाजल, प्रमोद प्रेमी के सारा लोग जाने लागल। धर्मेंद्र बाग जौन बाड़े महाजी वालू हो हमारे रिलेशन में बाड़े, उहे प्रियंका के ढोवत रहन, ले आवत रहन। प्रियंका के लालच भइल कि लइका नया सितारा बाबू भरे वाला बा, एकरा संग रहब त तालमेल धरी, आ तालमेल धइलस। आ प्रमोद प्रेमी के गाना रहे वही के सटवा में कि केहू बा दीवाना नैहर में। माने हमार कहे का मतलब कि हम सारा बात प्रियंका के गलत बनावे खातिर नहीं कहत, जवना हिसाब से हम बात करत नहीं, ए हिसाब से दर्शक के बुझाई कि ना ई प्रमोद प्रेमी के रिलेशन में बाना तो उनकर पार्टी करते हैं,
जब प्रमोद प्रेमी रिलेशन में बने आ उनकर परिवार हमार का भइल, उनकर औरत जे भइल तो हमारे रिलेशन में भइल, अगर वो पत्नी रही है तो हमारे रिलेशन में भइली, तो उनकर शादी बा घरे, उनकर परिवार घरे भी है, उनका लड़का बा लड़की भी है। एगो शादी है प्रमोद प्रेमी प्रमोद यादव। प्रेमी के एगो शादी है ना, कोई लोग और भइल बा कौनो गांव हो, गांव के नाम नहीं जानत हम, उनकर दूगो लड़का एगो लड़की, अब फिर का जाने एगो लड़का भइल बा कि ना जननी है का जाने सुनिए तो सार चीज कहो करी सार के रिलेशन माने यही तरीका कह देनी हम रिलेशन उनका संग बा, जैसे उनका गांव यानी साफ तौर पे रउआ कहल चाहतनी कि शादी ना हो, ई माने जौन बात तौन अफवाह फैलावल जाता। बहुत अफवाह, निमन आदमी के पीछे उनका कुछ टीम में देखी प्रमोद प्रेमी हमारी बतिया सुन के कतना हो सकेला कि रउआ चैनल के माध्यम से कमेंट में गालियों दे सकेला, उल्टा बोल सकेला, लेकिन प्रमोद प्रेमी कतना बढ़िया आदमी हमें, कतना माने एगो भोला टाइप के कलाकार हमें। अरे दादा वैसन तो भोला कलाकार ना, हम उनका संगे साल भर प्रोग्राम गइले बने, हमारा के कहीं लिया गेल बने बेतिया, भागलपुर, चंपारण, मुजफ्फरपुर, टाटा, बोकारो, रांची, धनबाद, झरिया, कहीं प्रोग्राम में हम गइल बनी। हम तो माने रिलेशन में भइनी, और भी जे कलाकार बा, आज जे कलाकार नहीं खे उनका दुआर पर कौनो प्रोग्राम होला तो हम उजे जाइला, शादी ब्याह, कीर्तन, अखंड, पूजा पाठ, आम जनता जाके फोटो खिंचवा लेवेला, तनी जाके खेसारी लाल भी आम जनता फोटो हाल दे खिंचा लेवे, हालांकि खेसारी भैया बाउर ना हम ई ना, लेकिन ई बारे केहू बोल तो उनका संग मिल जाला। ई बहुत बढ़िया आदमी हमें, बढ़िया आदमी एक आदमी खाली नहीं खे कहत के प्रियंका। प्रमोदे प्रेमी के टीमवा में जे रहल बा, इनके से सीख के, इनके से ओकर रोजी रोटी चलल बा, आ उहे प्रियंका के चढ़ा बढ़ा के आ प्रमोद प्रेमी को दोषी लगावत टीमवे के लोग जी। उहे घरी प्रमोद संग बालो ना, नाम ना धरम, हम जानत नहीं, ये सब बात बा। शादी ब्याह के झांझा देला काम नहीं खे, आउ केहू मानत बा ना, हमनी के तो मानते नहीं खींचे भाई, अब उनका जवान बुझाए तो उनको रस फिर का मुंह, उ एगो मॉडल है, डांसर है, बाकी अच्छा है, बहुत बढ़िया, ये हमें कतना बढ़िया है, एमे प्रमोद प्रेमी से 3 गुना बढ़िया काला बा। केहू बा दीवाना, हम रहब ना ऐसा, केहू बा दीवाना नहीं हर में, जब प्रियंका स्टेज पर जब एक्टिंग करी हैं, बहुत दर्शक खुश है, यूट्यूब पर मार के देख ले तो हिट गाना है। तो ये सब बात बा, उनका के फंसावल मत जाओ, और निमन आदमी हमें शादी मत करो। दोसर बात कह, तारा रहे के बा प्रमोद संग है, तो जैसे तारा रिलेशन बा, एगो कलाकार बन के बाड़ू, कहियो ले रहबू तो तारा के ना खेदी है, झूठो का लाइन कटल तो हई कहल हो कहले भाई तू खाली प्रमोदे प्रेमी में टोटल कमी बा नहीं खेनू, तोहरों में कमी हुई तो कमी सुधार, ये सब बात बा। जौन जौन आरोप लागत है ई सब फालतू सारा फाल्स भाई में तनकियो उनको आरोप एको बढ़िया नहीं है। एगो बेचारा हो सोनू बाणे बाजार समिति मैनेजर हम, मरले पिटले अरे मरले पिटले काहे के बाणे रे दादा, उ उल्टा चलल हुई है तो मान ल कि जे घर में बा, मान ल कि उजा बाड़ी, तो यही तरी भांग पियले, मन 12 साल से उजे बाड़ी नु, माने कहनी है कि 12 साल से उ बाड़ी, हमनियो के प्रोग्राम में देखले बन जे कि उ बाड़ी, तो अतना दिन से केहू ना मरले रहला, आज मारल हलो यौन शोषण के केस भइल बा, तो 12 साल यौन शोषण होला, आ कि आजकल कोनो लड़की से करब उ होई कि 12 साल यौन शोषण होला रे मर्दे, कौन कौन बात कहो भाई। एक बात पूछेंगे कि जब प्रमोद प्रेमी यादव सही है तो अभी तक वो लाइव आकर खुलासा क्यों नहीं कर तो बच रहे? उ सही माने तो लाइव का आवस, उ काहे खातिर लाइव आवस, माने रउआ नाम के बारे में धुधुआ उठा था मार्केट में, रउआ कुछ ना बोलम, तो हमार कहे का मतलब है कि हाथी जाती है कुत्ता भौंकता, उ काहे खातिर आवस बिना मतलब के, उ जब जे गलती कइले रहेला उ सोशल मीडिया पर आई जी, हम दावा के साथ कैसे चैलेंज के साथ कहतनी कि उ शादी हम नहीं देखल कि भइल बा हमारा सामने, बाजा बजा के, बैंड बाजा बजा के, सामायना गाड़ी के मंदिर में भइल बा, के जानता है एकरा के शादी के मंदिर में हम बानी उजा, तो कहता रही कि पूरा लोग जानता है जे उनका संगे रहेला से, तब काहे नहीं खन तहरा के राखत, तू काहे तब अपने मर्द के काहे तू छरंग उठावत आ मीडिया के सामने बेइज्जत करत उनका, मेहरारू हो तो मर्द के बात मानो, जब मेहरारू हो तो अरे चुपचाप घर में मर्द के शासन सह, तई तो बाउर लगी, मेहरारू कुछ कही तो कोर्ट कचहरी फांसी दे दी, कहता ना मेहरारू मर्द के छोड़ के भाग गोली सो, के पूछे वाला बा। एगो रोड पर लड़की जाती है, अगर केहू ओकरा के
सपोर्ट कर देवे, खाली ओकर ओढ़नी गिर जाओ चाहे कुछ उठा देवे, उ चाही तो ओढ़निया उठावला खातिर ओकर जता बचावला खातिर उ तहारा के पिटवा दी। लड़की में इतना पावर लड़किए से सृष्टि चलता, कहत नहीं कि पावर बा। ये सब बात बा, ई सब नत कइल जा। प्रमोद प्रेमी के बेइज्जत मत कर, बढ़िया से रह। आजो नहीं खे बिगड़ल। प्रमोद प्रेमी आता ना गोइल बहाइल आदमी ना हमें कि तहारा के छोड़ दी आ खेद दी है। बहुत बढ़िया कलकार हो, तू रहबू बढ़िया से रह। काहे हमनी के बन जाना हित न तो सारा लोग सपोर्ट करी कि ना भाई रह दो, चाहो गवाबो। आज प्रमोद प्रोग्राम नहीं खे हो तो रोज होता, दिल्ली बम्बे कहाँ नहीं खे हो। बढ़िया से गाओ प्रोग्राम, रह इज्जत से रह, झूठो के हवा मत उठाओ। उनके घर में बाड़ू, उनके मीडिया बोला के आ झूठो के कैला से का होई। और एजा जवन प्यार होई प्रेम होई तौनो पे रहलिन तहस नहस होता, कुछ ना करबू। चलिए, आपकी बातों में कितनी सच्चाई हो तो दर्शक कमेंट करके जरूर बता देंगे। अब प्रियंका राय जी अगर इस वीडियो को आप देख रही हैं तो अपना राय कमेंट बॉक्स में जरूर दीजिएगा। बाकी और क्या कुछ कहा जाए, ये सुनील सुपरफास्ट जी हैं और उनके रिलेशन में है शायद प्रमोद प्रेमी यादव जी, इनके सार लगते हैं ना जी। बताओ तनी, एजा हमर कल्याणपुर शादी भइल बा, एजा के नाता से ना मजाक ना, एजा के नाता से हमर साला ना लागेले, एजा के नाता से हमर ससुर लगे। उनका फुआ के लड़की से हमारा भाई के शादी भइल बा दुर्जन चौक, ओह नाता से हमर साला लागेले। तो हमने के कलाकार होई जा, एहू तो रिमोर मजाक चलेला, लेकिन कलाकार बढ़िया हमें, उ रिलेशन अपना जगह पे बा। आदमी निमन हमें उ मान सकतने, हो सकेला का जन उनको से गलती भइल होके तो ई प्रियंका जी तू मैनेज करबू तो हो जाई, हो जाई। उ मतलब दुनिया के बेरा उबार देले प्रमोद प्रेमी रे मर देले कर केकरा के नहीं खनु बरले। कौन आरा जिला चाहे छपरा बलिया जिला के जो उनका संग सिंगर जुड़ल माने चाहे श्रोता जुड़ल माने केकरा के मदद नहीं खन कइले। उनके टीम के आदमी कुछ एक आध गो एने ओने होके आ प्रियंका के चढ़ावे बड़े। प्रियंका दोस्त सोनू पर दे तड़ी, उनकर ही मैटर बा, अपन जौन मन करे तौन, लेकिन सोच समझ के प्रियंका तू बोलो। आ वो मान ला कि माने तो उनका से तू बतिया ल, समझ ल, कोनो विधि नहीं के हाथा ना इज्जत। अब वो तो सोचत हुई कि साला हमारे मार्केट में तो हमारा नाम की इज्जत उछाल देलस, कष्ट होइल। बाद में पटिया जी शांति रहबू तो सब मैटर सोल्व हो जाए। चलिए, बाकी आप लोग क्या समझते हैं अपना राय कमेंट बॉक्स में जरूर दीजिएगा और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए। और क्या कुछ कहा जाए, देखते रहिए प्रगति न्यूज़ लाइव। मिलते हैं किसी और वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद।